पार्टनर एने काय गाछी में बैठल बारिश है अकेले देखी ना मोबाइल बारे साल इंग्लिश न्यूज़ पढ़ता रह अनपढ़ लागत नहीं लोग पढ़ा लिखल बानी रुक ना मोबाइल पर जाना होता रह 8 वाले पढ़ले बानी इंग्लिश मीडियम स्कूल से रुक ना यार गजब तोरो हाल बारे भाई तो मुंह में घुसा के देखबे ऐसा नहीं खलो कत रुक ना हई का रे पंकज त्रिपाठी हो मैंने फोटोवा उनको लौकता का बारे का बोलता है अरे मिर्जापुर देखले बड़ी मिर्जापुर अपना गाँव से 3 किलोमीटर पर तो बढ़ले बा परसौवे गए रहनी अपनी दीदी के यहाँ सामान पहुँचावे पर बड़ा दूर बा हो गइल उ मिर्जापुर ना हाँ कालीन भैया वाला कालीन भैया दा मुन्ना भैया गुड्डू भैया बबलू भैया अरे भाई का सीरीज बात छोड़ ना भी ओकरा के छोड़ ना जानते रे जब ए स्टूप साला करा ओकरे पार्ट 2 आवाज था सीजन 2 कहिया 23 तारीख के 23 साल काले रहे कहाँ आयल काल बोका बनावता रह हे भागा ए साला करा एक एगो 23 रह जिंदगी में आगे 23 ना आई 23 सितंबर 23 अक्टूबर के 23 तारीख आ जाइए जियो पट्टी हाथ मिला उस छोड़ पड़े हां कोरोना बासरा देख गले ना मिलल जाला बोल लेकिन कुछ को साला लास्ट टाइम में जब बबलू भईबा के मरलक मुन्ना भईबा तो हम साला कहनी कि कहिया आई साला देख रहा साले करा तारा साथे का एक्साइटेड हमरा बात साले करा खुद गुदी कर जाता साले रुक ना साला ये तेरा सबसे बढ़िया का लगेला साला कहे में लाज लगता बोल ना बोल हम जानते रहे हम सोचे नहीं कि हमारा अगर मिलित मौका फिल्म में रोल करे के हां जानते रहे कौन रोल करती का और पंकज त्रिपाठी के साथ ना होला रहले में रोल गांव घर साला मेहरारू का रोल करे रे हे भगवान साला सुन साले तार कैरेक्टर देख के बुझा गई हम मेहरारू वाला रोल ना करे हम पंकज त्रिपाठी के रोल करे आवेला पंकज त्रिपाठी को लेबो सुन उनका नहीं सलमान खान से ना होई तो साले तू कहां से करबो कोका दिखाओ ना तू कोका दिखाओ छोड़ ना सुन उनकर मेहरारू ना कहले फिल्म में कि गरम करके छोड़ देते हैं तो साला हम जानते रे हमारा बड़ा मजा वाला कहे में नुकी चकला पे बिठाते हैं बहुत गर्मी है ए भाई बड़ा मजा आवेला भाई कुछ कर हमरा तो का पसंद पड़ेला तोरा को मौका मिलो काम करे के तो कौन के रोल करबे हम तू पता होता नहीं कितना बार बोले हैं पढ़ने लिखने वाले लड़के को साले राजनीति से दूर रहना चाहिए साले करा पढ़ाई लिखाई करो आईएएस वाईएएस बनो लेकिन तुम लोग का घर में क्या काटा है साले हमरा क्या मारता इसे भाई सॉरी तेरी जोश में आ गई का कर मिर्जापुर के जोश से ऐसा मसाला का दे साले ये एनर्जी आ जाला साले करा साले मुंडे खराब कर दे इसका किसी जो मतलब सुन ना प्लान सुन ना हम बता सुन ना 23 तारीख के तो ये हमारा घर है ठीक बा ना देख भाई हमार प्लानिंग सुनते साला हमार सुना हमार बस बार देनो कह के हम साला हम पूरा ना देख पानी सीरीज हम दिखाए 1.5 GB तोरा लगे बा हां 1.5 GB हमारा लगे 23 तारीख के आई है ओइ दिन साला कोनो खराब वीडियो मन देखे नेट खत्म ना रहे चाहिए आओ दिन कुछ नहीं करे के चुपचाप सीधे खाली मिर्जापुर 2 देखे के बा हां मैदान में करे देख रात के ओ ए देख के साला खत्म कर दे करे के छोड़ा ना साला का जूस देते में गाय से बात लोग कहत हो कि 2020 में होई भइल हो लेकिन बहुत कुछ बढ़िया भइल बा अरे भाई भाई बना टिकटॉक गइल अयोध्या मंदिर बनता लेकिन टिकटॉक के साथ तो घाटा लाग गइल रे साला तो दुकान बंद हो गए ना उस बात नहीं कि हम सब छोड़ दे रहनी पहले ही अच्छा चल अयोध्या मंदिर बनता आ जात मिर्जापुर 2 आवते बा अब मिर्जापुर 2 देख ले जिंदगी से अब जिंदगी सब सुख जी लिया अब जिंदगी में का चाहिए ए तनियो लोग से पूछ लिया ये लोग का हाल बा तब रउआ लोग मिर्जापुर 2 के इंतजार करता नहीं कि नहीं बताई पहले हम तो भाई कालीन भैया के इंतजार करता नहीं अपने ने गंगा के हम हैं अरे गोपालगंज के हम बेलसर के मिर्जापुर मतलब गोपालगंज गोपालगंज मतलब पंकज त्रिपाठी अरे तो रउआ लोग बताई कमेंट करके आ वीडियो के एकदम शेयर करके इतना फैला दी कि 23 का पहले ही आ जब का 23 के पहले ना आए साला के ना लेकिन 23 के एकदम गर्दा उड़ा दी हल जाई कुछ नहीं करे को दिन खाए के बना पिए होय का होता रे भूख भूख होय भूख भूख का होता